मौलाना साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा। साईं, रोज़े जी हालत में कन में तेल विझण या दवा विझण सां छा रोज़ो फासिद थींदो या न? अच्छा, हिकिड़ी ॻाल्हि जेके ज़हन में रखणी आहे, रोज़े जी हालत में जेकॾहिं कंहिं बि बंदे कन जे अंदरि तेल विधो या का बि दवा विधई त उन सां इन बंदे जो रोज़ो जेको आहे फासिद थी वेंदो आहे। त तमामु साथी रमज़ान में इन शयुनि खां परहेज़ कनि। जेकॾहिं मामूली जेकी तकलीफ़ आहे कन जे अंदरि त कोशिशि करे इफ़्तारी खां बाद में उन में तेल बि विझनि ऐं दवा बि विझनि। पर जेकॾहिं हिकिड़ो मर्ज़ तमामु घणो वधी वियो आहे जो सुकून सां वेहण ई नथो छॾे ऐं तकलीफ़ जेकी इंतिहा दर्जे ते पहुती आहे कन जो सूरु, त उन सूरत में तव्हां कन में तेल विझी सघो था। जॾहिं तकलीफ़ ज़्यादा थी वञे, हाणे यानी वेहण माण्हुनि जे लाइ ॾाढो मुश्किल हुजे ऐं तड़पे थो, त उन सूरत में कन में तेल विझी सघो था। पर तव्हांजो इहो रोज़ो जेको आहे उहो फासिद थी वेंदो। हाणे इन रोज़े खे रमज़ान खां बाद में तव्हांखे क़ज़ा करणी आहे। छाजे करे कन में तेल या दवा विझण सां उहो तेल या दवा दिमाग़ ताईं पहुचंदी आहे, त अहिड़ी तरह दिमाग़ या मादे ताईं बहरहाल पहुची थी वञे त का बि शइ इंसान जे जिस्म में मादे ताईं पहुचे या दिमाग़ ताईं पहुचे रोज़े जी हालत में, त उन सूरत में रोज़ो जेको आहे तव्हांजो फासिद थी वेंदो।